खेसारी लाल के एक्सीडेंट हो गई। खेसारी लाल यादव कहे जबारा फाट गई हेजवा से। हेजवा 11 गो सिलाई लग रहे खेसारी के। हमारा बंगाली डॉक्टर इलाज करे वाला होला काजी रंजीत बाबा। रंजीत बाबा यही जे बानी एजा इहो के बानी उठा के यहाँ के लिए रनी जनब रे खेसारी कुछ ना रहला। वो एक्सीडेंट में यहाँ के एक्सीडेंट हो गई खेसारी लाल यादव के तो एजा मदारपुर में इलाज करावल गई। उहे खेसारी लाल यादव हम अपना मुंह से अब कहीं खेसारी लाल यादव के हम रूम मालिक हई जनब रे 500 किराया चले ओरा 500 हमारा रूम में भाड़ा पर रहल खेसारी लाल यादव। दिगवा दिगोली में हमार 3 तला मकान बा ओझा पैलेस। अब तो खेसारी के गीत हमरा से ज्यादा गा देबो तेरा भास बा रात भर अभी से खेसारी के गीत रात भर गाते रह जाए। रात भर खाली ऑर्डर आ जाओ घर कहीं सवेरे ले तरह के 1-2 पझारी हम नया नया जोन गीत आइल बा तो हम खेसारी के गीत सुनाए। भई चरा के देखे अपने मुंह से अपन शिकायत करता रहे खेसारी के अपन शिकायत करता रहे। अरे खेसारी लाल यादव जने बेरे गीत तुमकर आई रहे ओबरा से हमहू गावत नहीं लाइन में बनी कहत रे का जे तू ओबरा हगिज पहिर लो हमरा का कहत रहे। और वो सब के सामने हम ई बात कहत नहीं। खेसारी लाल यादव जहां सुबोध के लगे रहत रहे जदी गदी गली में अपना मदारपुर में रहल बड़े आवास में रहल बड़े कि ना ये जा सब लोग जानता है। ये गवाही एजवा से वो भइल बाड़े खेसारी। खेसारी लाल के एक्सीडेंट हो गई। खेसारी लाल यादव कहे जबारा फाट गई हेजवा से। हेजवा 11 गो सिलाई लग रहे खेसारी के। हमारा बंगाली डॉक्टर इलाज करे वाला होला काजी रंजीत बाबा। रंजीत बाबा यही जे बानी एजा इहो के बानी उठा के यहाँ के लिए रनी जनब रे खेसारी कुछ ना रहला। वो एक्सीडेंट में यहाँ के एक्सीडेंट हो गई खेसारी लाल यादव के तो एजा मदारपुर में इलाज करावल गई। उहे खेसारी लाल यादव हम अपना मुंह से अब कहीं खेसारी लाल यादव के हम रूम मालिक हई जनब रे 500 किराया चले ओरा 500 हमारा रूम में भाड़ा पर रहल खेसारी लाल यादव। दिगवा दिगोली में हमार 3 तला मकान बा ओझा पैलेस। अब ओझवा बगल में सुबोधो के घर बा बाद में घर भइल लेकिन वो से पहले हमार घर होला जे में रोज डेली उनकरा से भेंट हो या 500 रुपए उ खेसारी लाल यादव हमरा माने महीना पर होत रहले रेंटर रोज सब समझ सकत है। आज से खेसारी लाल यादव से जान पहचान ना भले उ जहां बाड़े तहां बाड़े लेकिन एबरा जरूर पहचान जे है कि ना उ लइका हो तो हमरा सामने हमरे सोचा बनता रह। एजा मदारपुर से उत्पत्ति हो बाद में डुमर से होना चाहे कहीं मदारपुर से बिगन भाई बेंजू बजावे वाला आ सब कलाकार लो जानता हमनिए बजाने सामंतारी रे लड़की का कहतिया एगो गीत गौल रहला वही बड़ा। अच्छा वही बड़ा गीत आई रहे हमरा खाते महेश भैया लिखले रहला महेश परदेसी कि अब की बाबू साहेब के झंडा तहरा लहना ओबरा गाना हमरा खातिर रंजे भैया लिखाई रहे हमरा खातिर आ उ गाना गा देला कि अब की जादो जी के झंडा तहरा लहना खेसारी लाल यादव अपन हकीकत बात कहत नहीं वही मीडिया के माध्यम से सुनी है तो ये बात जरूर जानी। हम गौले बनी मदारपुर मेला में अब की बाबू साहब के झंडा तहरा लांगा पर फरी जोना के हम ओबरा पढ़त रहनी त हमरा घर के लोग इच्छुक ना रहे कलस की तू पढ़ाई कर न तेबरा जहां खेसारी बने तहां हमहू रहते। हम बाद में नहीं लाइन में न त गावत नहीं बहुत पहले से। एगो गीत गौल बेनिया डोलाई दे मालिन उहो गीतिया उनकर सबसे पहल का एल्बम खेसारी लाल यादव के कौन हो जे में गाना रहे असुल लगन में शादी रचाल वो पहल का कैसेट हो। ओकर बाद दूसर का कैसेट आइल माल भेटाई मेला में जे में छोड़ी ही एटीएम के मशीन केहू डाले केहू निकाले ओ दिन से संग होता खेसारी लाल यादव से आ खेसारी के संग दूगो स्टेजो को ले वाले। आज दीपक दिलदार कर वो सब सुनत नहीं जानत नहीं नो दीपक दिलदार से हम दूगो लगौले बने। दीपक दिलदार से 2011 में दूगो लगौले बनी। हेलो अब अपना मुंह से अपन बड़ाई निमन ना लगेला